माता कुंती कहे कि ये बात का हे अउ कोन से राक्षस बर तुमन ह भोजन लेके बात करत हव, मोला कछु बताहू ब्राह्मण भाई। तब ब्राह्मण भाई ह ओला कहे कि कुंती दीदी, का बतावन, अरे 13 बरस पहिली एक चक्र नगर के बाहर एक बहुत बड़े गुफा हे, तेमा एक नरभक्षी राक्षस अइसे, हाँ। जेकर नाम हे बकासुर। अच्छा। बकासुर राक्षस ह जम्मो गाय बइला, गाय बछरू सब्बो ल खात रहिस हे। हाँ। अउ आदमी मन ल तको पकड़ पकड़ के खा दे। अच्छा। अउ इहाँ एक चक्र में जो राजा रहिस हे ना, हाँ। ते ह अब्बड़ डरपोकना रहिस हे। अच्छा। ओ ह राक्षस ल डरा के अइसे पल्ला ताने हे कि कोन से बिला म वो लुका हे, तेला हमन नगरवासी मन आज तक नहीं ढूंढ पाए। नहीं ढूंढ पाए। अउ हमन ह जब वो नरभक्षी राक्षस से परेशान हो गेन, तब हमन ह मिल के वो राक्षस जगह एक संधि करे हन। का संधि? संधि के अनुसार ये रहिस हे रागी, हाँ। कि सप्ताह में एक दिन हाँ। एक घर के कोई एक आदमी ह बइला गाड़ी में 20 खाड़ी अगहनी के चावल, हाँ। कई बटलोही दाल, हाँ। बरा, सोहारी, पूड़ी, अइरसा, हाँ। मुरई, गाजर, गोंदली, केला, सेब, जम्मो तरह तरह के रंग रंग के फल फूल लेके ओला दिही। त वो ह मान गे, ओला का हे गा? आराम से बैठना हे, दाल भात खाना हे, हंसी गाना हे, हाँ? ओला का हे? मान गे राक्षस। अउ तब से अइसे चले आवत हे, लेकिन काली हमर परिवार के एक आदमी ला बइला गाड़ी में जम्मो खाना पीना ला लेके जाना हे। ओकरे पारी रहा हे। हाँ, ओकरे पारी रहिस हे। अच्छा। अब हमन सोचत हन कि हमन हा जम्मो मईपिल्ला चल देबो ओ राक्षस के भोजन बने बर। हाँ। है ना? त कुंती ना करके हंसे ल धर लीस। अब अच्छा। ब्राह्मण परिवार मन दंग रहिगे, देखत हस गा। हमन ए मन ला रहे बर आसरा दे हन घर में। हाँ। हाँ। अउ हमर अतना दुख आहे, तेमा बड़ा हंसत हे, अजीब टाइप के। हाँ। हाँ। त कुंती दीदी कहे कि ए ब्राह्मण भाई, बस अतकेच बात बर तुमन अतेक रोवत गावत हव, अतेक हल्ला गुल्ला करत हव। हाँ? अरे मोर जो बेटा हे ना भीमसेन ह, अरे तेह 10,000 हाथी के ताकत रखथे, समझ गेच ना? सुन लो तुमन चारों मईपिल्ला। अउ ओ ह ना अभी अभी हिडिंब राक्षस ला मार के आए हे, समझ गे ना? हाँ। अरे ओ ह तो नींद में तक अइसना बकासुर जइसे राक्षस ला मार दिही गा। अच्छा, ताकत। तब एमा अतेक डरावत हे, हाँ? जब ये सब बात ला सुनिस ना, तब ब्राह्मण के परिवार मन तक थोड़ा सा अपन सांस में सांस लिसे। हाँ। नहीं भाई, तब तो हमन ला चिंता करे के गौकिन काहीच हे नहीं हे, जरूरतेच नहीं हे। हाँ, हाँ। हाँ? लेकिन जब ये बात ह धर्मराज ला पता चली, तो ओला बुरा लागे, अरे यार, मैं मोर बड़े के राहत ला वो भीम ला भेजत हे, का मैं इतने कायर हूँ का? हाँ। का मैं इतने कमजोर हूँ का? अच्छा। दा वो जाके माता कुंती ल चमकावे कि तैं भाई बड़े के राहत ला कैसे मंझला ल भेजत हे? हाँ। तब भीमसेन कहा, वाह भैया वाह, ये बड़े बड़े के बात तो अलग हे, मैं जानत हूँ तोर मन में का चलत हे। चलत हे तेला। अरे जब तैं हा ये पूड़ी, सोहारी, अइरसा, मुरई, गाजर, गोंदली, हाँ, केला, सेब, अंगूर के जब तैं हा ये सब नाम ल सुने हस, त तोर मुंह में पानी आ गे। पानी आ गे। अउ लालच में तैं हा जाहूं, तैं हा जाहूं, अइसे कहत हस। हाँ। देख भैया, अतेक दिन ला मोर वइसे ही पेट नहीं भरे रहिसे। हाँ, मैं बने जाते, मैं भर पेट के खा लेते हूँ। खा लेते हैं। अइसे कि का हे? बाणधारी अर्जुन, नकुल, सहदेव, माता कुंती, जब एमन सब के सब समझाइस ना, तब जाके कहीं धर्मराज ह मानिस अउ भीमसेन ह मार छलांग लगा के बैलगाड़ी में बैठ गे। अच्छा। बैलगाड़ी ला लेगत जात हे, लेकिन ओकर मन में तो वो लालच ह रहा हे ना गा। 20 खारी अगहनी के चावल, कई बटलोही दाल, हाँ? 20 खारी अगहनी के चावल, संग म बरा सुहारी रहय दाल। 20 खारी अगहनी के चावल, संग म बरा सुहारी रहय दाल। गाजर मूली के सुवाद आथे। कहाँ नियंत्रण होवय असन आप में? हाँ। कभी बरा ल निकाले, कभी सोहारी ल निकाले, तो कभी एक आध बटलोही दाल ल पिए ल धर ले। अरे। कभो बरा सोहारी ले बने, कभो बरा सोहारी ले बने, कभो मुरई गाजर खावते, बैला गाड़ी ला रोक के फिर से बैला गाड़ी ला रोक के फिर से इसे खाई अगनी के चावल, संग म बरा सोहारी रहे कल। इसे खाई अगनी के चावल, संग म बरा सोहारी रहे कल। मुरई गाजर मूली के सुवाद धारी भीमसेन गुफा म पहुंच के अउ सबसे पहली बइला ला ढीला गा। अउ बइला मन ला कहे, "जा रे तुमन ह चारा चरो। चरो। अउ मैं तो खाहूं कई दर्जन केला।" भीमसेन बइला ला गाड़ी से ढील दीच। अउ जम्मो 20 थारी अगहनी के चावल, हाँ। जम्मो कई बटलोही दार, मुरई, गाजर, गोंदली, हाँ, पताल, मिर्चा के सलाद वलाद बने रहे, चटनी झोझो, सब चट्ट करत जात हे। हाँ, अउ एती तो भीमसेन ह मार खा खा के बेचारा एकदम डकार लेत हे। घुंडत हे करे। घुंडत हे। अउ एती राक्षस बेचारा पेट ला पकड़ के घुंडत रहे। पेट में चूहा कूदत हे। पेट में बिक्कट अकन चूहा कूदत हे यार। अइसे दरी तो मन ह ना, 1 घंटा उपराहा ले आए, पहली ले आत रहिस हे मोर खाना ला। आज 2 घंटा हो गे, अउ इमन ह मोर बर खाना नहीं लाए। हाँ। कइसे एमन ला यार, अपन जिंदगी विंदगी का हे नहीं हे का चिंता फिकर? चिंता नहीं हे, हाँ? जान। मार गुस्सा में ना रागी। बकासुर राक्षस जब गुफा से निकला बाहर, तो देखा एक झन मोटा भैंसा आदमी हे, एकदम खा पी के ओकर जम्मो बर्तन ला फेंके हे। अच्छा। अउ केला वेला खात हे, गाजर मुरई के स्वाद लेवत हे। बकासुर राक्षस जब ये सब देखिस ना, तो ओकर शरीर ह एकदम आगी में तपे ल धर लीस। अच्छा। चिल्ला के कहिस, "अरे दुष्ट आदमी, अरे तोला अपन जिंदगी के कछु चिंता फिकर नहीं हे का? नहीं। हाँ? जेमा तैं मोर सब खाना वाना ल खात हस तैं, हाँ?" हाँ। भीमसेन कहे, "अरे राक्षस, अरे तोर सींग ला तोड़ के ना, अइसे मारहूं तोर थोथने थोथना, तोर टोटा ला अइसे दबाहूं ना, कि तैं ह चींव चाँव नहीं करे।" अच्छा। देखत नहीं हे कि मैं मस्त मजा से केरा खात हूँ, हाँ? अउ तैं मोर बीच बीच में तंग करत हस। रागी, हाँ। राक्षस के गुस्सा के कोई ठिकाना नहीं रहा है। नहीं है। अउ एक ठन पेड़ ला उठा के फेंकिस भीमसेन जगह ना, हाँ। तब भीमसेन अइसे हटाइस, तब पेड़ ह ओतके ओकरे जगह आके गिर गे। अच्छा। अतका ताकत। अतका ताकत भीमसेन, कइसे समझे हस ओला यार? हाँ। हाँ। राक्षस ह चिल्ला के कहे। काय कहे? 20 थारी अगहनी के चावल, बरा सोहारी अउ केला। 20 थारी अगहनी के चावल, बरा सोहारी अउ केला। तैं ह खाए ना बने, तैं ह खाए ना बने, तैं ह खाए ना बने, तैं ह खाए ना बने। राक्षस चिल्ला चिल्ला के भीमसेन ला गारी देवय, त एती भीमसेन ह राक्षस ला गारी देवय। दोनों के बीच मुटकी मुटका, पटकी पटका, मारिक मारा होवत रहय। भीमसेन ह ओकर टोटा ला दबावय, ओकर थोथना ला मारय, लेकिन राक्षस ह नहीं मरय। जब भीमसेन ला गुस्सा होइस ना राजू, त एक ठन ओकर सर, फोन आ रहा था। एक ठन ओकर पैर ला पकड़िस अउ एक ठन हाथ ला पकड़ के ऊपर उठा दीस। राक्षस कहे, "बचाओ, बचाओ।" त भीमसेन कहे, "बुलाओ, बुलाओ।" 10,000 हाथी के अइसे करके वो राक्षस के सींग उखाड़ के, राक्षस ला मार के, एक चक्र नगर के द्वार म लाश ला फेंक दीस अउ जम्मो प्रजा मन ह खुश होके भीम के जय जयकार करिस। बोल वृंदावन बिहारी लाल की।